हाव। कधी बोले बोले माई भूली चुकी वे जाय। हाव नी। तोई तमार पदरे घाल लेताणी। वा रे वा। मन बेटा केन आशीर्वाद करून केताणी तमार माई मागणी मांग लेताणी। वा, वा, वा। सेज बेटे मार माता पिता, नायक डाव, कारभारी, पंच पुढारी सेन हात जोडन राम रामी कर लेताणी। वा, वा, कार्यक्रम सुरुवात करे। कार्यक्रम सुरुवात करे। हा। बोला सेवालाल महाराज की जय। आदि सगुणामाया की जय। बोला अवतारी जेतालाल महाराज की जय। बोला कृष्ण भगवान महाराज की जय। बोला गुरुवर्य शिवाजी महाराज की जय। भगवंता। वा, वा। ई जन्म मळणो कतो घणो पुण्याईच आहे। हाव नी। मानव जन्म अतरा सोपा सादा मळेवाळो का व? कोनी मळेवाळो। करताणी। वा, वा। आपण बापू जन्म लेताणी मोठो मोठो कार्य कर लेताणी आपण छोड देन चले जाय। वा, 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 चलो गो। चलो गो छ। हा, वा। जेर सारू कछ। हा। आये जको मनख्या। एकदम जायज वाळो। एकदम जायज वाळो छ, ट्रेन कोनी आये। वा, वा। डगरगो जको मनख्या। हा, आवळो कोनी होतो। एकदम होटो आये वाळो छ। करा ना। वा, वा। काई कछ? अरे। ये जको मनख्या एकदम जाये वाळो छ। आये जको मनख्या एकदम जाये वाळो छ। एकदम जाये वाळो छ। हा, हा। एकदम ई घरदार छोडे वाळो छ। हाव नी, हा। काई लेजामाचा सोबते। काई कोनी आवाळो। काई तोई आवच काई सोबते। कोनी आवाळो कोण। काई आये नी भिया। हा। आये तो चले जाय। हो, ठाला जाय। पण ई दी दनेर माई काई करगे छा कार्य। हा, हा। ऊ घणो महत्वेरो छ। हाव नी। करताणी। हा। जन्म देवाळो माता पिता कृपा रछ। हा, हा। करताणी कुणसो मलक आपण कुणसे मलके। वा, वा। आणि आता थाने आज असे ज्ञानी ध्यानी होऊन दर्शन वेगो भागवतो घणो पावन छ। हा। करताणी कछ, हा। आये एकदा जायज वाळा छा, काई लेजायरो छेनी, हा। पण काई कमागे छा कजो कोणी, हा, हा। अतई दिकाय नाव छ। हा नी। जो बापूरो जात्रा, आज घणो विजृंभणेती चालरो। आज ओर बेटा, हा। आज बडे प्रेमेती कार्यक्रमेर आयोजन करमेले छ। हाव नी, हाव। तो ओरो गुणगान गायरो जरूर छ। वा, वा, वा। जेती, हा। काई के छ? काई के रे? ई मानव जन्म सार्थक कर लेणो भागतो। काई करणो? आओ, काई तोई कीर्ती करन जाणू लागा छ। हा, हा। जेती तारी कीर्ती खला, हा। मूर्ती चली गी तोई कीर्ती रे जायवाळी छ। रे जायवाळी, रे जायवाळी। काई सोबतेन आये नी, छनत रातच मेल जायवाळा छा। हाव नी, हा। जनाज के भजन, हा। आये जको मनख्या एक दन जायवाळो छा। हाव नी। आओ, एक दन ई घरदार छोडेवाळो छ। वा, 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 वा। जो माता पितार कृपा, हा। ओ याडी सगुणीरो कृपा आपण समाजेर ऊपर केताणी न। वा, वा। ओ याडीन हाक मारेर छा। हाक मारेरो। कसेर देती? हा, हा। तोन हाक मारू सगुणा। गोरमाटी बाजार माई। हा। अवडी मोट ताकद छ। हा, हा। तो आज तम अतरा मोटो कार्यक्रम करमेले छो। मार जोडीदारेर पिताश्री 9 तारीखेन हार्ट अटॅक समागो, जेती ऊ आये कोनी। पण आज तम कार्यक्रम आह्वान करमेले, म हई वेगो तो तमारो भी मूड खराब वे जाय केतानी म ते लगा भड़कन आयेर वेगे। तो मार जोड़ी देख मेलो छो यूट्यूब में रूप सिंह महाराज, आज मोर बाप हार्ट अटॅक वेतानी वेतो चालतो चालतो चलो गो। देखो तम सृष्टी नेम कसे को छ। हा। जन्मेर खबर 9 महिना 9 दन मदल मालम वे जाय, पण मरणेर खबर 1 सेकंड मदल मालम। कोनी मालम है। डोकरा वाते करतो करतो चालतो जारोच घरे, मतच हार्ट अटॅक वेगी। जेती ऊ आये कोनी, क्षमा मांगू छु तमार म। जेर सारू कछ, हा, हा। काई कछ? काई केरो? ये येड़ी सगुणी, हा। तोन जरूर ये समाजेर माई भड़का। जते लगा मार समाज रिये, हा। वते लगा तार छेंडी रेकाड। वा, वा, वा। कसे रीते ती? कुणसे रीते ती? दुसरे समाजेर माई तार भक्ती वी कोनी केन, हा। ए गोरमाटी समाजेन, गोरमाटी समाजे माई मदल सगुणी दुसरे समाजेन गीती। हा, हा। वत भक्ती सरियागी मळी कोनी, मळी कोनी। केतानी। वा, वा। ई गोरमाटी समाज करिये मारी भक्ती। हा। तो म आताच रे जाऊं केतानी आता आपण भक्ती देखे सर्व आई जो कोणी याडी आपण भक्तीन मेचतानी, हा, हा। आपण समाज चली आई छ। हा, वा। करा ना। हा। भक्ती रेणो तो कसी करणो? कसी करणो? वो याडीरो महिमा करेनी। निष्कळ भक्ती चाहे। हा, वा। निष्काम भक्ती चाहे। हा, हा। बरे दूरे ती आई धोकना के तो वेनी। वेनी, वेनी। पण वो मन भाव लगातानी भक्ती किदे तो याडी पावन वेजावाळा छ। हाव, हाव। जेती काई कछ? काई केरो? अरे याडीरो महिमा कळेनी रे। अरे वा। भक्ती बिना मार्ग मळेनी। याडीरो महिमा कळे आवळो काव। हा। आणि भक्ती करे शिवाय तो मार्ग मळे। मळे नी, मळे। करतानी। हा। आता जो ए सेवापूर तांडे माई जो कार्यक्रम चालू, हा। वो ना हरेक कोना कोना माई वताय सारू आपण रॉयल बंजारा यूट्यूब चॅनलेरो स्वत काही आज लाईव्ह चालू छ। आता जो वाते चालिये, वो हरेक कोना कोना चालिये। हा। तो वोर चॅनलेन, रॉयल बंजारा यूट्यूब चॅनलेन लाईक करो, हा। शेअर करो, सबस्क्राईब करो आणि वो घंटी रस पकडन हलाओ। हा। दबाओ घंटी, हा। बेल आयकॉन दबाए, हा। तो तमने नोटिफिकेशन आतानी जो भी अपलोड करिये, आवतो रिये। धन्यवाद भिया, असे समाजेर कार्यक्रम तू सेवडी फैला चले छे। तुन भी कोटी कोटी प्रणाम छे। वा, वा। कारण केमेले, हा। भक्ती बिना मार्ग मळेनी। मळेवाळो कोनी। तो, हा। असे सेवकेन धुंडी याडी। कसेन धुंडी? का दुसरे समाजेम लाभतो कोनी वो? वा, वा, वा। मार गोरमाटी समाजेर झेंडा झुलाय सारू। हा, हा। असो एक सेवकेन जन्मेम लाणू केतानी। अरे वा। आओ, याडी, हा। सगुणी। काई किदी? वंदाड हालो हाल भीमानी धर्मणीरे पेटेर माई। वा, वा, वा। वंदाड याडी सगुणी जन्मेन लाई छ। हा। ओ संत श्री सेवालालेन, हा। कसे रीते ती हाक मारेल छ। अरे वा। सारी जगते मा झेंडा झुलाए वाळो, कनाए पीड़े तोरी पगड़ी वाळो। कना आयेची रे धोळी पागडी वाळो। हाव नी। वा, वा। आओ। हा। तार समाज तारे बिना अधुराच रे। अधुराच, तारे बिना पान हालेवाळो छेनी। वा, वा। कारण मार गोरमाटी समाज जते लगारिये। हा, हा। संत श्री सेवालालेन आज ओरे बिना वळकेवाळ छेनी। जेती, हा, आज समाज देखताणीन मार भाया जन्मेन आये छा, वा, वा। याडी सुगुण जन्मेन लाई छा। हाव नी। जेती, हा, काई कचा? वा, वा। ए मोदी वाळो जलम लीधो मारो हरी रे। देखो, असो अवतारी आपण समाजेम जन्म लीधो केताणी सुके झाडेन पान फुटगे, वा, वा। सुके खळियान धारे चालगे। आहा। वंगडी बाईरो पनाव छडगो। वा, वा। आंधळेन आंखी आई, लंगडेन टांगे डिगराई। हा। अतराज कोनी, हा। बाशियारो किलो हालन चलो गे। वा, वा, वा। किसन, हा, कसो छ? हा। याडीर उदरे माईती वाते करेवाळ बेटा वेजामा। वा, वा, वा। याडी बापेन, याडी बापेर सेवा करेवाळ बेटा वेजामा। वा, वा, वा। याडी बापेन रावण घालेवाळ बेटा वेजामा। पण याडी बाप कमा मेले जे पिसा पर मौज मस्ती करेवाळ बेटा वेजामा। वा, वा। तो कसे को संत श्री सेवालाल जन्म वंदाणा। हा। आओ, सती भेनेन मालम वेगी, बासियारो किलो हालगो, सती भेने भड़कन भीमा नायकेर घरेन आरी छा। वा, वा, वा। कसे रीते ती? आहा। चालो बाई, ए भीमारे घरे। काई की चालो बाई ए, हा, भीमारे घरे ना। वा, वा, वा। जमा बाई ए वो बाळान देखे ना। वा, वा। चालो बाई ए, हा, वो बाळारो नाम पाड़े ना। वा, वा। जो सती भेने, हा, हरी बदाम टोपलो झिला टोपी सोतेन लेली छा। हा। आणि वो बाळारो नाम, हा, पाड़ेन जो कोणी भीमा नायकेर घरेन चली गई छा। वा, वा। हा, नारायण मोतीराम राठोड, आज आपण बापूर सुपुत्र, मार बापेर कार्यक्रम चालरो के धणी आज ओरे ऊपर 101 रुपयारो सप्रेम भेट दिने। धन्यवाद। सदाई पिताश्री तमारा माथे पर हाथ रिये। तीन विनंती करन कछ, ओंदाड़ साती भेने चली गी छ, मुंडे पर रो शेलिया काढताणेन। बरोबर। ओ बाळारो दर्शन लिदी छ। वा, वा, वा। धर्मणी याडी नींद जागा। आणि याडी कोणी पुचरी छ, बाई, कुण छो कलागो, तम काई करी छो मार बेटा? वा, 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 वा। कोनी धर्मणी, हा? हम घणदुरेर देशेती आई छा। वा, वा। तार बेटारो दर्शन लेमा केन आई छा। आहा। तार बाळारो नाम पाड जामा केन आई छा। वा, वा। तो वंदाड़, हा, प्रेमेती जून भजन करी मार। आहा। भजन बोल गे। वा, वा। काई? तारो पालाड़ो हाल पाले मारे। करन कछ, तारो पालनो हल पाले माई रे सेवालाल। आहा। याडी धर्मणी हलाव पाळणे। वा, वा, वा। तारो पालनो हल पाले माई रे मोतीवाळा। आहा। साती भेने हलाव पाळणे ना। जो नानक्यासे बाळेन पाळणे घालताणी। आहा। ओरो नाम संत श्री सेवालाल महाराज पाडे छ। वा, वा, वा। 11 वर्षेर उमरेर माई। आहा। बापेर बोजा वटाय छ। वटाय, वटाय। अबेर बेट बेटा। आहा। हा। बापेर पाडरे मोट मोट बोजा। हा? बापेर पाडरे मोट मोट बोजा। कोनी, कोनी। वो संत श्री सेवालाल कसे बोले? आहा। वो याडी धर्मणी कसे वेणो? वा, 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 हाव, वा। जो असे रत्नेन पैदा किदी। वा, वा। हाव कोनी? हा, याडी खरोखर वात छ। मार याडी कछ, काई बेटा कलागो। हम धूर नाकती नाकती तमने जण नाकी कलागो। अन हवाई तार तांडे कलागो। दाडी एक इंजेक्शन करायचे, वंक कलागो, पेटच चिरे, सीजरिंग कररे। जो पेनारो खाणो पिणो नाळो, हरेक वस्तुर माई, हरेक माई दवा डिगराय तो आपण करेवाळा काई छा, आपण आयुष्य घटती जावा। वा, वा। जेती कछ, औ ई जन्म पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी, रजे लगा, याडी बापेर सेवा करला, वोनुरो घणो मोटो उपकार छे। वा, वा। वोनुरो घणो मोटो उपकार छे, जन्म देणे तणे। हा। काई कछ? काई केरो? ई जन्म देणो तो वोनुरो उपकार छे, बार बार केर छे, वोनुन स्मरण करेर छे। हा, हा। अन काई एक बेट बेटा याडी बापेन छोड दे। वा, वा। चले गे दूर। याडी बाप कोटा माई एसीटी भिंद्रे। हा, अरे द विषय लागिये। जरा बोलते रिया, करन कछ? वा, वा। काई केर छ? काई केरो? तो ए जन्मेर लेखो अगर ब्रह्म लिपि आपणे जर मालूम वेगी तो आपण रेवाळे ते काई वेर? कोनी रेवाळे ते, मत आवडत ते कोनी। कतरे जावत? गरज नाही आवडत। गरज नाही आवडत। तो आपणे आपणो लेखी मालूम छेनी। हा नी। छठी ब्रह्म काई कर्म लखमेलो छे मालूम छेनी। वा, वा। जेती कछ। हा। मानव जन्म ई तो नटमाळो। मानव जन्म ई तो नटमाळो। मानव जन्म ई तो नटमाळो। हा, हा। काई लको ब्रह्मदेव केन कळो। केनी कोनी कळो। हाव कोनी? हाव नी। काई कळो छ आपणे, हा। काई मालूम छ काई? कोनी मालूम याळो। हाव। हा। आपणे जर ब्रह्मेर लेखी जर मालूम रेती, हा, हा। तो आपण काई काई करेवाळे ते मरणे थांबलेवाळे। हाव नी, हाव। पण आपण हाते छेनी। छे, छे। जो आहे छा। तू जाहीर छ। तू जाहीर छ। वा, वा। जेती रजे लगा आछो काम कर जायेर छ। हाव नी, हाव। करतानी, हा, ई मानव जन्म सार्थक करलेणु भागतो। काई करू काई लागो? कोई आछे नित्य नेम रकाडा। हाव, हाव। करा ना। हा। नट माळो रे भिया मना, मानव जन्म नट माळो रे। नट माळो रे भिया देखो तम 84 लक्ष जीवेर माई मानव एकलो कळता छ। हा, हा। येन से सबर छ। सेज कळत। देखो याडिया बेटे, मार माता पिता घण साणी छु, मग का केर छ वा? हा, हा। हरेक प्राणी पक्षीर आवाज काढू शका छा। एक चलकोडी अटाई तो माणस वोर कॉपी करलेन अटाव। हा नी। एक कुत्रा भुकेल वोर नाही भुका छा, एक गद्दा अटायल, एक शेळी अटायल। हा, हा। काई बी। काई बी। प्राणी पक्षी हरेकेर कॉपी करा छा। वा, वा। पण मानव मनक्या, आपण मनक्या बोलो जो, वो बोलले कोनी बोले? छेनी। हा। का? हा। आपण संपूर्ण 84 लक्ष योनी फरमेले। हा, वा, वा। कनाई आपण बी चलकोडी वेते, कनाई कुत्रा वेते, कनाई गद्दा वेते। हा, हा। कनाई शेळी वेते। हा नी। करतानी वनुरो कॉपी आपणे करता आव छा। हा। पण आपणो जन्मेर वाते, ई मानव बोलो जो आपणे वो प्राणी पक्षी कॉपी करे। वा, वा, वा। जे सारू, हा। काई कछ घणो कळताच कछ। अरे वा। येर कन छ, हा। येन काई करणो न करणो कुछ कोनी मालम छ। हा, हा। फिर भी मायार माई पडतानी ना आपण भुला गे छा। अरे वा। जेती, हा। काई कछ। हा। जीव वक जाए धूड़ेरो मोला, तारो री जाए मीठो रा बोला। जीवन वक जाए धूड़ेरो मोला। भजन। वा, वा। जीवन वग जाए धूड़ेरो मोल। हा। आओ जगेम रे जाए तारो मीठो बोल। वा, वा, वा। देखो भैया, ई जीवन वग जावळो छ। हा। जती आये छा। वत जाय छ। हा। आपण कती आये छा। हा। वत जायवाळा छा। अरे वा। ए धरती पंचभूतेती तयार वेमेले छा। हा, हा। वत जायवाळा छा। हाव नी, हाव। पण आपणो जगेर माई मीठो बोल रे जाव। रे जाव, रे जाव। हाव कोनी? हाव। जेर सारू कछ। हा। मीठो मीठो बोल जाय छ। बोल जाय छ। वा, वा। जुने काळे माई सांभळे म्हणून हमार संग एक भजन करी गावण्या एक भजन बोलो तो। वो जगेर माई जना कैसेट है, वो रोल परेवाळ कैसेट में। तो वो असो फेमस वेगो। वाह। तो हमारच गामे, हमारच तांडेरो। तो वाचू गावण केतानी में तो रोना। तो काई बोलो तो? काई बोलो? मीठो बोला नी रे।